शिकारपुर पाकिस्तान सुन्नी तहरीक तरफा योम यकजहत कश्मीर के मौके ते जुमानी हाल चौक खां लखदेर चौक ताईं रैली कढी वई। रैली के अगवाणन अलामा हबीब अहमद कादरी, पीर बशीर अहमद नक्शबंदी, हाफिज एजाज अहमद सुल्तानी, मौलाना मुश्ताक अहमद हुसैनी, मौलाना फरीद अहमद कादरी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त भारतीय फ़ौज इंसानियत जा लिका लताड़े मज़लूम कश्मीरियुनि मथां तशद्दुद ऐं ॾाढो करे रही आहे। भारतीय बर्बरियत ज़ुल्म पूरी दुनिया के सामूं आहे, मगर अक़वाम मुत्तहिदा ऐं हक़ूक़ इंसानियत जूं नाम निहाद तंज़ीमूं ख़ामोशी कश्मीर जे नस्लकुशी करे रहिया आहिनि। इन्हनि कश्मीरियुनि सां असीं गॾु आहियूं ऐं रहंदासीं। जॾहिं कश्मीरी अवाम के भारतीय क़ैद मां आज़ादी मिलंदी ऐं कश्मीर के हर घर ऐं घेटीअ में पाकिस्तान जो झंडो लगल नज़र ईंदो। ॿिए तरफ़ अंजुमन तुलबा इस्लाम तरफ़ां पिणु कश्मीरियुनि जे हक़ में रैली कढी वई, जंहिंजी रैली की अगवानी फज़लुल्लाह नूरानी, हाफ़िज़ मोहम्मद ज़मान, असदुल्ला करनी, शान अली हुसैनी ऐं ॿियनि पिणु कई। कैमरामैन बिलाल समी भुट्टो सां गॾु अब्दुल क़यूम मेमण, सिटी न्यूज़, शिकारपुर।